ओम सूर्य देवाय नमः। ए बेटी। हाँ माँ। पूजा पाठ हो गयो ना, तो न्यू कर, तावळ ही लागे ना माँ बेटी घर की सफाई कर ल्यां और सुथरे बर्तन भांडे सारे जचा दिए। माँ, आज इसी के तावळ होगी घर की सफाई की? ना तो दिवाली अर ना कोई बार त्योहार, फेर? ए बेटी, सदा दिवाली संत की अर तीसू दिन त्योहार। अपणे तो घर में खुशी आवै ना। तेरे बाबू का फोन आया था। फेर के कहवै थे बाबू? न्यू कह था, ड्यूटी पर तै आऊं सूं मैं, अर गेल्यां ही संदीप नै ल्याऊंगा। वा छोरी पसंद कर राखी है ना, जे मेरे पसंद आगी तो आपां तो हाथ रुपया देके गेल्यां ही चट मंगणी अर पट ब्याह। छोरी पसंद कर राखी है, मतलब ब्याह की कहो के? और तो। हे माँ, सही है फिर तो, मेरे भी दुराणी आ जाएगी। अर तू नू देखै ना, घर में एक बहू और आ जाएगी तो चहल पहल हो जाएगी, सारा घर में नू बतख सी कूदेगी, कोन्या? और। सही सै माँ, मन्ने भी बहुत साल हो गए एकली ने रहते रहते। थम ही लिकड़ जाओ बाहर दोपहरिया में सत्संग खातर, मैं घर ने एकली रहूं। चिंता ना करे, इब तेरी दुराणी आ जाएगी, तेरे बाबू नै आण दे, फिर देखण जाएंगे उस छोरी ने। अच्छा, ले माँ, बाबू तै ज्यादा बाट तो मन्ने देवर की होगी। हाँ, पाछे उनतै भी तो बात करांगे ना, उन्ने भी तो बतावांगे, उनका मुंह किसा हो जाएगा, खुश होंगे अक शर्मावेंगे अक, देखी जागी, कोन्या? ठीक सै, मैं तो न्यू कहूँ, नई बहू का बढ़िया स्वागत करांगे आपां, इतना अपणा घर ने सजा सजू ल्यांगे। ठीक सै माँ, अर थम रहण दो सफाई करण ने, मैं आपे कर लूंगी, किमे काम करण की जरूरत कोना थमने, ठीक सै? थम तो बस राजी रहो, मैं जाऊँ। मैं लाग लूग के करवा दूंगी। ना, ना, मैं जाऊँ करण, ठीक सै? ठीक सै, तो मैं बाहर ने देख आऊँ किमे रंग खिंड रहा तो। ठीक। सुणै है के? हाँ। अपणा एक तो फायदा हो रहा। के? तू शहर तै लिकड़ गे अर इस गाम में अपणी ड्यूटी है ना, तो बहुत खराब माटी उड़ै, चिक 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 चिक, पै पूं, मन को ट्रैफिक, अर उड़ै का, अर आड़ै शांति कितनी है। के देखियो, कति शांत माहौल है, मन्ने तो यो एरिया पसंद आया। बात और बताऊं तन्ने, एक दिल्ली का यो एक एरिया इतना शांत है ना, तो सारे में वाए भीड़, वो ही ट्रैफिक और वो ही पोल्यूशन। अर अड़ै तो पेड़ पौधे सब किमे हरया भरया सै। और सबसे बढ़िया बात एक और सै, अड़ै एक मेरा यार बास सै, बढ़िया उसके घर ने दूध बांध लिया और लासी दे के जाया करेगा। हाँ, कति गाँव वाली फीलिंग आण लाग रही। और के? गाँव में रहण लाग रहे हैं, है ना? किसका आ गया? बाबू का फोन है, एक मिनट। कर लो। रुकिए। बात। के कहेगा बाबू? हेलो, राम राम बाबू। राम राम बेटा, ठीक सै ना बेटा? हाँ, ठीक सै। थारी बताओ, तबीयत पाणी ठीक सै? हाँ, ठीक सूं बेटा, मैं तो बढ़िया। आज नू कहूँ था बेटा, सुण। हाँ बाबू। तू सै ना 1 घंटे के भीतर रोहतक आ जा। 1 घंटे के भीतर रोहतक? हाँ। मैं तो ये फिलहाल पूछ आया हूँ बस, अभी ड्यूटी पे, ड्यूटी जाऊँ के रोहतक आऊँ? और के काम हो गया रोहतक इसा? बेटा, कोई जरूरी काम सै, और ड्यूटी की आज छुट्टी ले ले, और तू रोहतक पहुँच तावळा सा। बाबू, मेरे पर टाइम कोनी इतना रोहतक राहतक आण ने। देख लो, थम जो काम है ना, वो थमे सुलटा लो थारे ते। मन्ने तू ऑर्डर ना दे, मेरी बात सुण तू। मैं ऑर्डर दूंगा तन्ने, मैं जो कहूँ सूं ना, वो कर तू। 1 घंटा में आ जा, और मैं दीपक ने फोन करूँ सूं, दिखा, वो भी आओ। थम रोहतक के करण आगे, थम ब्याह नहीं थारा काम सारा। अरे कोई काम सै जिद कहण लाग रहा हूँ तन्ने, जितनी कहूँ ना उतनी सुण्या कर। तू भी सुण। के आया जा, थमने बेरा सै, आड़ै ड्यूटी छोड़ के एकदम पहले लीव लगाणी पड़े, सरकारी काम सै, कोई प्राइवेट थोड़ी ना है। अरे बेटा, जरूरी काम सै जिद्दे बुलाण लाग रहा सूं, बस कहूँ ना तू आ जा बस, ठीक है ना? ठीक सै बाबू। हाँ, लेट ना करिए। हाँ, मैं दीपक तै बात करूँ, दिखा। ठीक सै बाबू। ठीक, ठीक है बेटा। ले, ये तो आओ सै भाई, दीपक धोरै और मिलाऊं। के बात होगी? गए तो राजी होके थे, आए उदास होके हैं। कोई बात होगी के? बोलो कोनी, सब ठीक ठाक है ना घर में? के बात होती? बाबू ने ऑर्डर दिया है कि घर ने आ जा, अर घर ने जाणा पड़ेगा। मन्ने तो कही भी थी, टाइम कोनी मन्ने, छो में आ गया। घर ने जाणा पड़ेगा? ले, इसमें उदासी वाली कौन सी बात होगी? या तो बहुत खुशी की बात है। इस बहाने मैं भी आपके साथ में घर ने चाल पड़ूंगी। और वो भी आपां तो इस महीने छुट्टी ना ली है, छुट्टी बच रही है एक दो। बावली सै के तू, छुट्टी बच रही है। अर तन्ने भी पहले ले जाके घर के बेरा न बाड़ी ने, पहले तुम तो बात करूंगा, जिब्बे तो जाओगी घर ने। एक बात बताओ, अगर घर ना जाके आपां बातें ना करांगे तो उनने के बेरा लागेगा? और आज तो देख मेरे खातर बहुत खुशी का दिन आज कि बाबू का फोन आया है और आपने बुलावा है, तो इस बार मैं भी गैल चाल पड़ूंगी। स्याणी, किसे की तो मान लिया कर, किसे ढाल तो सुन ले। मैं कहण लाग रहा, घर ना जाके, चलो सही है, बाबू ने इस बहाने बुला लिया, इस बहाने बाबू तो बात भी हो जाएगी कि मैंने ब्याह करा रखा है और मैं उसने घर ना लेना चाहूँ, तो इसमें फर्क हो जाएगा। और फिर बाबू रहेगी तो सरकारी नौकरी लाग रही, बाबू झटपट मान जाएगा और एकदम लेके जाऊंगा ना। काम ना बताया कि बाबू का फोन आया है, के बात होगी, सब ठीक ठाक तो है ना? काम कुम तो किमे कोनी बताई, बस सीधे न्यू कही है, आज आ जा, और आना है तो आना है। एक काम करिए तू, आज है ना, ये देख पास में होटल है ना, दादूज होटल, इसमें खाना खा लिए। और फिर आप न्यू कहो थे, उसका आपका यार दोस्त है, उसने कह रहा कि रोटी वो तो दूध यार लासी लेके आओगा, उस तो रोटी ही थोड़ी ना कही जाएगी, अच्छा कोनी। टेंशन मत ना लियो, ठीक है? मैं रोटी पानी टाइम तै खा लूंगी और आप भी खा लियो। हाँ। और न्यू करियो, पहुंच के फोन जरूर कर दियो। हाँ, तू तेरा ध्यान रखिए जरूर, ठीक से? ठीक है। हाँ, और उसकी तो साधन वो कर ली, कैब बुक कर ली अड़ते। परेशान हो जाए नहीं, बस वो समझा के, ठीक है? जा तो, हाँ, ठीक है, लीव लगवा दिए मेरी, बोल दिए घर पे गया। ओहो, बाबू ने तो भाई दो ही दम गेर दिया। देख ले, मेरा बेटा मेरे पसंद बहू ल्याया सै, अर ये छोरा तो सुथरी सै, और उनका रे मुंह ले तिलक करूंगी। अच्छा। देख, बांगा टिक्का कटवाना सै। बांगा के, न्यू चाहवै था कि बरात लेके जाओ, सारे प्रोग्राम करो। दोबारा काढ़ माँ, सुन तरिया कोनी काढ़ा। बेरा कोनी। यो ही मरोड़ में कटवाओ सै। गाँव कटवा ले रहा है। अच्छा भला नौकरी लाग रहा सरकारी, के दिक्कत आओ सै? वो बात कोना, नई नई बहू आई ना, बहू आगे थोड़े दिन मरोड़ कराया करा। हाँ। बहू तो ठीक ठीक कटवा लिया। देख बेटी, 16 पैर भीतर धरिए। यो। पसंद आ गई तेरा बहू? और? फिर? मैं तो राजी होई हांडूं। ये बता। देख के लिया, देख ले। अम्मा, हाँ। ये बता तू बहू किसी सै? मैं तो न्यू कहूँ, दोनों बहू मेरे मन पसंद आ गई। सारा बगड़ में टाल सै, न्यू जिक्रे चल लेंगे। अगर बहू आई है तो चंद्रपाल के सोहरे आई है। अच्छा माँ, हाँ। एक सारी उरे फूल जाके के खड़ी खड़ी खुशी के मारे, एक भीतर भी चला। अब बहू तो एकली भेज दी। मन्ने इसा लगा तेरा खुशी कम हुई है, तै जा फिर आगे ना। अरे इसका खुशी कम क्यों है? देवरानी है इसकी, और म्हारे तो स्याणी देख दी पसंद आ गई। तो जेठ सो खास के भीतर बड़्या करियो, तो ठीक सै, कदे सीधे बड़ जाओ। तेरी देवरानी संभाल जाके ने, ठीक सै? हम तो आवां, हाँ, बात करके ने। के कहो थे बाबू? मैं न्यू कहूँ सूं, म्हारे तो देख दी पसंद आ गई, मखा अपना सै ना गोद में ले चलो। फिर मेरे भी पसंद सै, थारी ना मेरी पसंद के अलग अलग सै। गरीब परिवार था, के दिक्कत आओ सै? और चुन्नी उड़ा के बहू ले आए, अपना भी अच्छा, अगले के भी अच्छा। और फिर अरे सही सै। देख। आजकल लोगां ने खुआए ना, खा जा और लोग बात बना जा। हाँ, हाँ। जितना खर्चा लगाना सै ना, मैं तो न्यू कहूँ बाबू दा, अपना यो पटवार खाना कोनी के, इसके सारा जगह पड़ी सै पंचायती, उड़ा दो कमरे बनवा देंगे, पूरा गांव का काम आवेंगे। और के? और भाई सदा ने कमरा। और धर्म का धर्म होगा भाई। धर्म कर्म सारी चीज आ जाएंगी। बिल्कुल। ये बढ़िया काम हो। और गांव तक होने का कोई फायदा कोनी। अरे खा ले यार, फिर बिसराम है। हाँ। मेरे सोए का था तो इसा जा को बीच न्यू कहेगा, साग में नून कम था। हाँ। मेरी माँ का, अक लाडू बेसन के, बूंदी दाने की, दुनिया खाने की, हर बात बनाने की। हाँ, चल। ठीक सै, चल। एक बात बता प्रिया, तू राजी तो सै ना ब्याह तै? हाँ, राजी हूँ मैं। और तेरे घर के? घर के भी राजी हैं। और वाए बात है, उनने का देखेड़ा रिश्ता है, उनने का देखेड़ा घर बार है, तो वे तो क्यों ना राजी होते। वा तो बात सही है। फिर तू एक बात या भी तो देखना, अगर वे इतने खुश हैं तो फिर उनने तेरा रिश्ता न्यू गोद में कुकर कर दिया, और गोद में भी ढंग से ना करया। मतलब ज्यादा नहीं तो हमारे घर तै 10 आदमी या 11 आदमी तो जाने थे ना। बेरा है के गोद में घाल के वे घणे राजी हैं, धूमधाम तै ब्याह करते तो सबके मुंह बने रहते। धूमधाम तै ब्याह करते मुंह बने रहता, मतलब? मतलब के माँ बाबू तो थे कोन्या, छोटी सी ने मामा मामी ले आए थे, उनने पाली हूँ। और फिर मेरे मामा मामी का स्वभाव बढ़िया ना है, सदा परेशान ही राखी हूँ मैं, तो बस उनका तो बढ़िया ही रहा, खर्चा ना लाग्या। समझूं मैं, तू के कहना चाहवे। बाकी देख, उनने तेरे ते कितने दुख दिए हों, इस घर में तू कदे भी या बात ना सोचिए कि तन्ने इतना सा भी दुख या तकलीफ होगी, क्योंकि आज तक मेरे ते कोई तेज आवाज में ना बोला है, तो तन्ने तो कौन कहता? ये तू तो छोटी है, क्या करे, छोटी बहू तो घर की और भी ज्यादा लाडली होया करे, जिस तरह घर का छोटा बेटा लाडला होया करे। और तन्ने कुछ भी चाहिए तो बेझिझक मन्ने बता दिए, अर रही बात खाण पीण की, तो तू नू ना सोची कि मैं तन्ने घाल के देऊंगी या तन्ने माँ घाल के देगी, अपणा आप ले लिए, ठीक सै ना? ठीक सै, बाकी घर का काम मन्ने सारा आवै है, काम में कदे कोई शिकायत ना आण दियो। दिक्कत कोना, म्हारे कोई टेंशन कोनी। अगर तन्ने कुछ ना भी आता होगा तो भी मैं या माँ दोनों सिखा देंगे। मैं ब्याही ल्याई ने जब रोटी पोणी कोनी आया करती बावली, 2 साल ती माँ ने रोटी कोनी बनवाई मेरे पै। तो आप तो अपने माँ बाप की लाडली होंगी ना, और बाबू के घर में कौन बेटी काम करया करे? मेरे पे तो मामी ने शुरू से ही घर का काम करवाया है। तू टेंशन ना लेवे, इस घर में ना तो तन्ने बाबू की कमी महसूस होवे अर ना माँ की। अर रही बात देवर की, वो भी बहुत अच्छे हैं, बस उनका मुंह नू सारी हाण आडा बांगा बण्या रहे, बाकी मन के बहुत साफ है। इब भी शायद वे छोह में थे, मुंह बन रहा था उनका। छोह छाह में कोन थे, वो अचानक बाबू ने बुला लिए ना घर ने, तो थोड़ा तू समझे, ना बेरा हो और अचानक तो ब्याह हो जाए तो किसा महसूस होया करे। कोई बात कोई ना। कुछ ल्याऊं तेरे खातर? ना, इब्बे तो कुछ ना। अच्छा, तू आराम कर ले तो चल। ठीक है। मामा मामी ने किसा धक्का सा मार दिया। जब मेरे माँ बाबू हों तो सौ ढाल के रंग चा करें, नुए खाली हाथ भेज दी, नू भी नी सूण का किम्मे तो देवां। ये तो ठीक है, पूरा परिवार बढ़िया मिल गया, ना तो कौन ओटै नू। कौन ओटै था? ओट ली रे। इसतै फालतू के ओटै इतने, हैं? अर रंग चा आड़ै कर लिए पूरे। रंग चा कोनी होए सैं, इस तरह बोलण लाग रही है। रोणा ना गिरे इस घर में। नू किस तरह बोलो आप? और किस तरह बोलूं? हैं? तू बता दे, तेरे तरीके तै बोल लूंगा मैं तो। फिर इब आपका गुस्सा शांत कोनी होया है के? गुस्सा शांत? तन्ने देखूं ना, जिब्बे बात याद आ जाए मेरे। अरे माँ बापू ने एक बार भी कोनी पूछी के भाई के बात सै के नहीं, इसा वो भाई हो गया गेली, अर इसी तू। अरे किसे तै ब्याह करे तो उस तै कोई बातचीत भी करे, अरे उस तै पूछे भी करे उसके बारे में किम्मे ना। कह दी, मन्ने तो पसंद है। तो या बात तो थमने अपने माँ बापू तै करनी चाहिए ना, इसमें मेरी के गलती है? रोला तो मेरा है कि मैं दिल्ली तै आ गया, ठीक है, गलती मेरी सै। ठीक सै, जो होना था हो लिया, मैं कदे किसी चीज की शिकायत कोनी आण दूं। कदे किसी चीज की शिकायत कोनी आण दूं। मेरी गेली जो बन रही है, ना तो तू जान सके, ना मेरे माँ बाप, के बीती है के नहीं। बस थम तो अपने अपने उन आपके शौक पूरे कर लिए, तन्ने तेरा देख लिया। हाँ, ब्याही कोन जाऊं थी, मामे हर किसे ब्याह थे, इब होण लाग रहा, करवा लियो, सरकारी नौकरी आला मिले सै। मैं समझ गई आपकी बात। आपका नू हो रहा है धूमधाम तै ब्याह हो तो मेरे यार दोस्तां ने भी बुलाऊं, अपने भी रंग चा पूरे करूं। अरे, मन्ने ब्याह कोनी करना था धूमधाम न्यारी, मन्ने को जरूरत थी ना बन्नो की, पर कोई किसी की सुने भी। नू, या कौन सी बात हुई, ब्याह क्यों ना करना था? बस या ही बात है, ना करना था तो ना करना, मेरी मर्जी। थमने कोई और पसंद है के? मेरा कोई पसंद कोनी, ठीक सै, इतनी एडवांस ना चाल, अपने काम तै मतलब काम राखिए, ठीक सै। और जो भी है मेरा, मैं किते आऊं और जाऊं, ना बीच में टांग अड़ाओगी। ना, मैं कोई रोक टोक ना करूं, चाहे थम कित्ते जाइयो, कित्ते आइयो, और मैं आपकी गैल जबरदस्ती भी ना करूं कि मेरे तै ढंग तै बात करो या बोलो। कोई बात ना, एकदम तो इतना सब हो गया, इतना तो मैं भी समझू हूँ। मन्ने अपनी जिंदगी में सारी ढाल के दुख देख राखे हैं। छोटी सी थी ना, जब भुगतण लाग गई थी, आदत पड़ रही है, कोई ना उरे भी भुगत लूंगी। ओ हो हो, आड़े भी तन्ने दुख मिलेंगे, हैं? अरे वाह, ऐसी तो ही लाग रही सै, बढ़िया सब किमे, हैं? उड़े कबाड़ में ठा के तू आड़े ल्या दी महल में, तेरी दिक्कत भी सै, आड़े तो दुखी भी होगी। अरे वाह। जिसकी गैल ब्याही आओ ना, जब वो ही सुख तै ना बोले, तो उसतै बड़ा दुख के हो? और मर गए घर में, हैं? और मर गए के? माँ बाबू भी सै, भाभी भी सै, उन तै बोल ली, कितनी प्यार तै बोलेगी। अर वे तो प्यार तै बोलण लाग रहे, क्योंकि उनकी पसंद है, तू मेरी पसंद ना है। थोड़ी धीरे तो बोल लो। हाँ, तो धीरे बोल तू, अर हिसाब तै बोल मेरे तै। ठीक सै। ठीक सै। दादी ने दुख हो रो काढ़ है। इनकी नाराजगी तो किमे और ढाल के लागे है। नू कौन बात करया करे? चाहे जल्दबाजी में हो सब किमे, पर इसका मतलब यो थोड़ी है इस तरीके तै बात करे। आदमी आराम तै भी बोल सके है। कोई ना, धीरे धीरे सब ठीक हो जाएगा। हाँ तो गई मैं, पर भाई भाभी तै क्यूकर बात करूँगी, के जवाब दूँगी उनने मैं कि नौकरी करण भेजी थी, अर मन्ने यो कांड रच्या है। किस तरह? कियां बड़ूं घर नै, बड़तियां नै भी डर लागै है, हाँ, डर के, शर्म आवै है। क्यूकर नजरां में नजर मिलाऊंगी मैं, के जवाब दूंगी मैं अर के कहूंगी मैं? एक माँ बाप सिर पै कोना, तन्नै इतना बड़ा कांड कर दिया। भाई, भाभी, भाभी। सुनीता, तू? मांग में सिंदूर, अर ये हाथां में चूड़ी, के है यो? वो भाभी, मैंने ब्याह कर लिया। के कह, ब्याह कर लिया? थोड़ी बहुत शर्म ल्या जा के नहीं तेरे? तेरा भाई तन्नै रोज ढूंढण नै लिकड़ै, तू कै सालां में बड़ी है? 6-7 सालां में घर नै बड़ी है। थोड़ी शर्म कर ले, क्यों इज्जत उछालण लाग रही म्हारी? भाभी, एक बार भीतर नै चाल के मेरी बात तो सुणो, मैं सारी बात बताऊंगी थारे ती। के कह, भीतर ले जाण आले तेरे लक्षण हैं? तेरा भाई इतना तड़फ्या है तेरे खातर, दर दर की ठोकर खाई उसनै। भाभी, थप्पड़ चाहे बेशक और मार ल्यो, पर मेरी गलती कोना, एक बार मेरी बात तो सुण लो। हाथ ना लगावै, दूर रह के बात कर ले, अर आड़ै लोगां नै तमाशे ना दिखा, भीतर चाल। चाल तू, तन्नै थोड़ी बहुत शर्म है? तू गाल में के ये मांग टिक्के करके आगी, गाम राम के सोचेगा, तेरे ताऊ चाचे के सोचेंगे, के कहेंगे तेरे भाई तै? काळस पोत दी तन्नै तेरे भाई के मुंह पे। भाभी, मानूं हूँ कि मेरे तै गलती हो रही है, पर तू एक बार प्यार तै बैठ के मेरी बात तो सुण ले। सुणन नै रह गया के? मेरा जी तो इसा करै तेरी घेटी में गूंठा दे के मार दूं। बेशक जी तै मार दे भाभी, पर नू देख ले कि तेरी नणद बहुत दुखी हो रही है। फिर नणद सर की जरूरत है भाभी। बस, चुप हो जा। थारे सिवाय म्हारा मेरा बता दे कौन है? इब तू भी ना सुनेगी तो मेरा कौन सुनेगा? कौन सुनेगी मेरी बात भाभी? भाई नै तू ही मना ली। बस तो चुप हो जा, रोवै ना। तेरे भाई धोरै फोन करूंगी, बात करूंगी मैं, अगर मान गया तो ठीक है। भाभी, किसे तरियां भी तू मना लेगी भाई नै, मन्नै बेरा है भाई तेरी कोई बात ना टालता। किमे बात ना टालता, तन्नै पहले सोचनी चाहिए थी। इब तेरे भाई मन्नै छो में आवैंगे, क्यों बाड़ ली वा भीतर? भाभी, मेरे पै गलती होगी अर बहुत बड़ी गलती होगी। इब मैं खुद पछताऊं या गलती करके। के करूं, इस छोरी नै तो फंसा दी। हेलो, के करण लाग रहे हो? रोटी पाणी खा ली? वो मन्नै आप तै एक बात करनी थी। वा सुनीता आगी घर नै। हाँ, सुनीता। हाँ, हाँ, ब्याह करवा रही है। उसनै कोनी आई शर्म। उसनै अपणे बारे में ना सोची के भाई भाभी का के होवेगा। इब तो आगी वा घर नै, इब उसका के करणा, थम बता द्यो। मेरा कोनी जी करता उसनै घर नै राखण का। चलो ठीक है, आप कहो हो तो राख ल्यूँ हूँ। ठीक है, आ जाइयो, फेर देख लियो। ठीक। मेरा तो किते ना जी करता इसनै राखण का। कुकर राखूं, गाम राम हमनै थूकैगा। इसकै थोड़ी बहुत शर्म कोनी। कुर्ती का रंग देख के सुथरा सै, अर इसी ये पैंट बढ़िया। एक बात सै, हनुमान कपड़े तो बढ़िया राखै है, अर भाभी ठीक ला दे है, पर एक काम उसका कसूता तकड़ा सै। थैली देण ध्यान न्यू झिकण लाग जाएगा। मैंने कही थी, दो थैली न्यारी दे दे रे, कोई और घरां कपड़ा होगा घाल के धर दे, पर ना, ये दे दिए। एक आरजू की धोती और ल्याऊं यार। थोड़ा इसी इन्हें में जख दे, टेम लाग गया। वो इसे सुथरे लागेंगे, रंग इसा प्यारा। ए प्रिया, प्रिया ए। आइए बेटी, एक बार। आऊँ ही थी माँ, मैं चाय बनाई है। ए, चाय तो पाछे पी लूंगी। बैठ एक बार। क्या हो गया? देख, मैं तेरी खातर जींस टॉप ल्याई सूं, या कुर्ती है और या जींस की पैंट। माँ, मेरे खातर क्यों ल्याए ये? मेरे के काम इनका? ए बेटी, तेरी खातर ल्याई हूँ, पहर के दिखा, मन्नै सुथरी लागेगी। माँ, पर अपणे तो साड़ी पहरया करां ना, अर मैं पहर ल्यूँ साड़ी ढंग तै, फिर बेबे और भी कद्दे ना पहरती, थम मेरे तै क्यों पहराओ हो? बेटी, तू दिल्ली शहर में रहोड़ी है, अर मन्नै बेरा तेरी पसंद किसी है। आरजू तो फिर भी गाम की सै, उसनै तो साड़ी पहरदे नै हरकत ना आवै, अर तू ये पहरेगी ना, सुथरी लागेगी, तेरी मनपसंद की ड्रेस है। ना माँ, मैं ना पहरूँ ये। पहले की बात तो अलग थी, इब थोड़ी सुथरी लागूंगी इनमें। और ऊँ भी धीरे धीरे मन्ने साड़ी की आदत पड़ गई, मन्ने भी हरकत ना आती। ए बेटी, तू न्यू ना सोचे अक मन्ने ये कपड़े ना पहरण देगी। मैं अपणी औकात तै ल्याई हूँ ये, और तू पहर के देखेगी ना, सुथरी लागेगी। न्यू ना सोचिए अक हम तेरी मन मर्जी के कपड़े ना पहरण देंगे। मैं तेरे गेल हूँ। माँ, इसी कोई बात कोन्या, थारा बेटा भी एतराज करेगा, और फिर रहण दो ना, मैं कोनी पहरती। मन्ने न्यू बता, तू उदास क्यों लागे है? मुंह इसा लागे तेरा, जणु तेरी दो तीन रात की नींद हो, रोई राई भी हो तू। ना ना माँ, इसी कोई बात कोन्या। मैं क्यों रोऊं थी? अपणी माँ तै छुपाइए ना किमे बात। मैं तेरी माँ सूं, सासू बाद में अर माँ पहले। अर बेटी अपणी माँ तै किमे ना छुपाया करे। ना माँ, मैं क्यों छुपाऊंगी किमे? और वो भी थमने लागे है, इस घर में मन्ने कोई दुख हो सके है? बेटी, मेरी ओर तै तो नौ हाथ की सोड़ में सौ, मैं अपणी बेटी ने किमे भी दुख ना होण दूं। पहले तन्ने किमे दुख भोग्या हो, पर इब अपणी मन मर्जी तै खा, मन मर्जी तै ओढ़ पहर, अर मन मर्जी तै रह। तेरे पै जिसा काम बणे, उसा कर, अर जे ना बणे, तो अपणी माँ ने पूछ ले। आरजू ने भी ना आया करता। हाँ माँ, बतावै थी आरजू बेबे, अर वो भी काम में मदद कर दे हैं घणी ए। अलबत्त तो मन्ने करण ए ना दे, मौका ही ना दे इसा। ए भतेरी जिंदगी पड़ी सै काम करण की, तू न्यू कर, एक दो जोड़े और ल्याऊंगी, इसे पहर के दिखाइए फिर। ले जा, ले जा, भीतर ले जा। पहर के दिखाइए मन्ने। ठीक सै माँ, इब आज तो या साड़ी पहरे रखूँ, काल पहर लूँगी। ठीक सै, तू तेरा जी करे जिब पहरिए, और सुथरे लागे ना तो मन्ने बता दिए। हनुमान कपड़े बढ़िया देवे है, दो जोड़े और ल्या दूंगी। और माँ, आरजू बेबे खातर किमे ना ले? उसकी खातर साड़ी ल्या दूंगी। आज उसके गेल थैलियां खातर जिदण लागी, जब टाइम ना लाग्या, आज तेरी खातर दो ड्रेस और ल्याऊंगी ना, उसकी खातर साड़ी ल्या दूंगी। ठीक सै माँ, ल्या दियो पक्का उन खातर। हाँ, जा, जा, तू उसकी चिंता ना कर। पहर, देख, पहरेगी पैंट बुशर्ट जी, सुथरी लागेगी। लंबी लंबी न्यारी है, सारा बगड़ में बहू। अर इसी बोलेगी प्यारी, देख। एक काम तो सही हो गया ब्याह पाछे, मैं उरा का करके जाऊँ, इतना घर का होया पावा, सारा काम ना दाब दे है प्रिया, मैं तो कमेरी है, सही कहती बेचारी। माँ। आ जा, मैं भी आड़े लाग रही सूं। घरां कोनी चालना के? ये चाल लांगे। इस पाडी के चीचड़ लाग रहे, देख, सिंगिया तले छोटे छोटे आंगे चीचड़ लाग जे, बेरा कोनी। इनके चीचड़ तो छुट जाएंगे माँ, पर एक बात बताऊं, लुगाई और छोरी सफेद कपड़ा हो है, उन पे जो दाग लाग जा ना, कद्दे कोनी छुट्या करे। और थम घर की बहुआं ने जींस पहराओ हो, ये अच्छी बात तो कोन्या माँ। बेटी, के कहना चाहवे है? वो प्रिया खातर ड्रेस ल्या दे, ज्यां तै कहवे के तू? मैं यो कहना चाहूँ माँ, बाबू भी सरकारी नौकरी आला का था, थमने तो कदे जींस ना पहरी, और थारा बड़ा बेटा भी कमावे है, मन्ने भी कदे जींस कोनी पहरी। माँ, बहुआं का अदब ए अच्छा हो है, जे उनने तू जींस पहराण लागी, तो घर के उघाड़ उघड़ती आणा घणे दिन कोनी लाग्या करा। ए बेटी, मैं तो बस सासू का नाम हटा के माँ बनना चाहूँ हूँ। इसके पीछे माँ बाप थे कोनी, अर अपनी ओढ़ण पहरण की मन की मन में रहेगी। तो मैं न्यू चाहूँ सूं कि जिस तरह तू अपना सुख तै सांस ले है ना, या भी खुशी खुशी रहे। बस मैं भी यही चाहूँ माँ कि या खुशी खुशी सांस ले, या सुख तै रहे, इसने किसी चीज की भी कमी ना हो। पर माँ, खुशी देण का मतलब यो ना होता कि थम उसने उस राह पे चला दो जिसमें उसका जाके आगे अंत होना है, उसने खुशी ना मिले। अर माँ, जींस पहराना कोई अच्छी बात कोनी होती। जींस पहराए तो अगर थम उसकी माँ बनते हो तो फिर तो हर सासू जींस ए पहराओगी बहुआं ने। माँ बनन खातर लाड, प्यार और उसकी केयर करना, यो है माँ बनना माँ। मन्ने न्यू बता, अक तन्ने इतने दिन हो गए आई ने, कदे मेरे में कोई कमी दिखी हो? आप में कोई कमी कोनी थी, आपने आपका पूरा दिया है। पर एक बात बताओ, अगर मेरे मन में काला है, अगर मैं नू सोचती हूँ कि मैं आपका लाड प्यार का गलत फायदा उठाऊंगी, तो आप के कर सको? नू बताओ, कुछ भी कोनी कर पाओगे। पाछे आपने पछताया होगा कि काश मैं इतनी छूट ना देती कि आगे चाल के नहीं साओ। मन्ने वा भुंडी ना लागदी, मन्ने खुद तै भी अच्छी लागे वा। पर माँ, लाड प्यार का गलत फायदा उठती आणा ना घणे दिन कोनी लाग्या करा। बेटी, यो ए तो फर्क सै शहर में गाम में। देख, तू मेरे तै उम्र में छोटी सै, मेरी जाम्योड़ी सै, पर मैं इतनी बड़ी, फिर भी तू बड़ी बड़ी बात कह जाए। अर मैं न्यू कहूँ सूं, जे वा बिगड़े है, तो इब लग बिगड़े ना जा रे। उसके सिर पर माँ की दाब थी ना, बाप की दाब थी, अपना काम करे है ना। शहर में होंदे सोंदे, अर वा गामां की ढाल रहे है, तो मेरा मन न्यू कहे है कि मैं उसने उड़ै परणाऊंगी तो वा बिगड़े कोनी। बस मैं तो न्यू चाहूँ सूं कि वा उदास नहीं रहे, अर तम दुरानी जिठानी नहीं, भाण भाणा की ढाल रहो। ठीक सै माँ, मन्ने बेरा थम ना मानो किसी की भी। इब चालना घरां ने। हैं, उरे बैठ के इनके चिच्चड़ तोड़ोगी। ए, जी तो कोनी करदा, बाल चाल है आज। अच्छा। और बस देख। पंखे वाली हवा तै तो उरा आली ठीक रहे। ए। के बात, ड्यूटी कोनी जाणा थमने? थारे ते बूझूं हूँ, ड्यूटी कोनी जाणा के न्यू देखण लाग रे? कोनी जाणा, इब के जरूरी है ड्यूटी जाणा? सीधी सी बात सै, मन्ने कोए काम ए कोनी, ड्यूटी जाऊं ना जाऊं, और तन्ने टेंशन के है? किसी बात करो आप, बिना काम करे किस तरह सरेगा? ड्यूटी पे तो जाणा पड़ेगा। अच्छा, तू बताओगी मेरे ते कि मन्ने काम पर जाणा है कि ना जाणा है? मेरी मर्जी है, मैं जाऊं ना जाऊं, ठीक सै? इतनी दादी ना बणा मेरे ऊपर। तो मैं किते गलत जगह जाण की कोनी कहती, ना किते थम जा रहे उड़े जाण ते रोकती थमने। समझदारी की ये बात कहूँ, काम तो करना पड़ेगा जी। अच्छा, तू समझदारी की बात करेगी, फिर मैं तेरी मानूंगा। वाह, तेरा ज्ञान है, भगवत करण लाग जा, इब दो पैसे आ जाएंगे, जे इतना ज्ञान सै तो। जे थमने नू लागे है ना कि मेरे धोरे दो चार रुपये जुड़ रहे हैं और मैं तो घर में बैठा रहूंगा, खा लूंगा, तो नू घर बैठे बैठे तो भरे कुएं भी खाली हो जा हैं। थम किस वहम में हो? मैं मेरे भरे कुएं क्यों रिताऊं? रिताओ बाबू, रिताओ भाई, उनकी पसंद सै, वे खर्चा ठाओगे, मैं ना ठाऊं। मन्ने इसा के मांग लिया थारे पे? और दूसरी बात या, मेरा खर्चा बाबू और जेठ जी क्यों ठाओगे? थारे ब्याही आ रही हूँ, थम ठाओगे? अच्छा, तो ये भी इसने ब्याह मान रही के? यो ब्याह मेरी खातर एक समझौता था, और वो मन्ने लिया कर, वो घणी बड़ी बात सै। ब्याही आ री सै, तै सै महाराणी मेरी, और तो कोई सै अड़ै? फिर के बात, क्यों करया थमने यो समझौता? किसे का दबाव ना था थारे पे तो, सरकारी नौकरी लाग रहे थे, अपनी मनमर्जी कर सको थे। किसने कही थी थारे ते समझौता करण की? किसने कही थी? कोई सुणे भी मेरी, हैं? किसे ने सुणी कोनी। बस आपने बता दी कि हमने या छोरी देख रखी है, इससे ब्याह कर ले। अरे नू भी कोनी पूछी पसंद ना पसंद, और तू बता की ढाल करेगा, वा भी कोनी बात करी। हाँ तो कोई ना, घणे राजी होके आए थे म्हारे घर ना, उड़े नाट जाओ, और के जरूरी थी लेके आणी मैं? अच्छा, राजी होके आए थे। मेरे इसे संस्कार कोनी कि मैं घरां जाके जात तारूं किसे की। तो के बात? मेरे तै आड़े पूछे ना तो मैं नाट जाऊं। और ये संस्कार है के थारे, अक किसे दूसरे की बेटी ने नू दुखी करे और इस तरह बोले? दुखी न मन्ने तेरा के कर दिया है कि रोज तन्ने पी के पिट्टू सूं? इस तरह दुखी, और सारे जीसे ले रही, इब भी दुखी है तू। और इससे ज्यादा के करोगे, नू भी बता दो। जीसे लेण ना मन्ने इसा के कर दिया? दो टाइम की रोटी तो सब खा है। हाँ तो बस तो खा चुपचाप, और के खागी? खून पीऊगी म्हारा, हमने खागी? मैं ब्याही आई ना जब नू सोचू थी कि थमने थोड़ा टाइम चाहिए, धीरे धीरे सब ठीक हो जाएगा, पर जिस तरह दिन बढ़ण लाग रहे ना, उस तरह थम और घणे वे होंदे हो। कोई सुधार ना है थारे में। अरे इसा ए रहूंगा, ठीक? वो तेरी मर्जी है, तू अड़े रह ना रह, मेरे कोई दिक्कत कोनी। बस बात या अड़े रहगी तो टाइम तै दो टूक मिल जाएंगे, और जागी तो मेरी ओड़ तो कुआं जोहड़ घणे हैं, डूब के मर सके है। इसी चीज का तो फायदा ठा रहे हो, क्यों थमने बेरा है, इसकी मजबूरी है उरे रहना, जा कित गई, क्या है, माँ बाप मजबूरी है? क्यों मजबूरी वो करी तू? मैं बता ना रहा, राम भाई रेल का तला आ जा, कुआं में पड़, झेर में लिकड़, मेरा कोई टेंशन कोनी। तो इसे संस्कार मेरे भी कोना। संस्कार। चाहे किसे तरिया रहना पड़ो, रहूं तो गी अपने सासरे में। हाँ, रहूं तो गी सासरे में नहीं, रहूं तो गी अड़े, तेरी छाती पे दाल मूंगूंगी मैं। और वो के कहा करे? हाँ, अड़े तो मजे मिल रहे हैं तने, उड़े तो गाल मिल्या करदी, 24 घंटे तने काम मिल्या करदा, अड़े तो मजे मजे सै। कोई बात ना, टाइम बताओगा वो तो। तू ले मजे, म्हारी तो देखी जाएगी, टाइम बताओगा। दादी बन के आई थी, नौकरी जाओगे, पहुंच जाओ, मेरी मर्जी, जाऊं ना जाऊं। और कुछ खाओगे बेबे? ना भाई, कुछ ना चाहिए। बेबे, एक बात बता। हाँ भाई, पूछ, के बात पूछनी है? वो डेली आवे है ड्यूटी करके, अर रोटी राटी खा के चल जा है। के बात, किमे दुख सै के? आंखां में तेरे आंसू रहे हैं। अरे बेबे, तू रोटी खा के ने 4-4 घंटे बैठी रहे, हम होटल बैठा दे जद जाओ है। के बात सै? ना भाई, इसी तो कोई बात कोना, बस नू है, एकांत जगह है, बैठ के थोड़ा मन में शांति मिल जा है। ना बेबे, किमे न किमे तो बात सै। बेबे, मन्ने अड़े काम करते 10 साल हो गए, अड़े निरे आदमी आवे हैं, मैं उनके चेहरे देखते ही बता दूंगा किसके सुख सै अक दुख सै। ना भाई, देख, इसी तो कोई बात कोना, और ऊं तन्ने पूछी तो तेरा बहुत बहुत धन्यवाद। बेबे, तेरा छोटा ए भाई हूँ, किमे दुख हो ना मेरे ते बता दे, कोई दिक्कत ना है। अगर भाई तू पूछे है ना और तन्नै एक भाण का दर्जा भी दिया है। तो बात या है भाई, मेरा घरआला है ना, कई दिन हो गए गांव में जा रहा है और इब तक ना आया है और उसका नंबर भी बंद पावे। बेबे, या भी कोई टेंशन की बात है? फिर तू घरां चल जा, घरां जाके देख ले। भाई, रोला ही तो यो है कि मन्नै उसका घर का ना बेरा। तो बेबे, कोई सा जिला जुला का नाम बेरा होगा, कौन सा जिला में पड़े है? भिवानी जिला में पड़े है। हाँ। तो और घर परिवार नै भी ना जानती, बस इतना ध्यान है कि उसका पापा नै मतलब बिजली घर में लाग रहा है। पूरा एड्रेस तो भाई मन्नै बेरा कोनी, और ना नंबर कोई मेरा। तो एक काम कर बेबे, तू रिपोर्ट कटवा दे। भाई, रिपोर्ट भी तो नू कटे जब पूरा एड्रेस देवांगे। तो एक काम कर ना, तू नू कह ना बिजली बोर्ड में लाग रहा है। हाँ। तो बिजली बोर्ड पे केस कर दे। हो जाएगा भाई? हो जाएगा। भाई देखिए कदे। कुछ ना हो बेबे, तू टेंशन ना ले, गलत तो इब भी होण लाग रहा तेरे गेल। देखिए भाई, मन्नै इतना ज्ञान कोना, कदे कुछ पंगा होके खड़ा हो जा, और के बेरा वो कुछ मुसीबत में फंस रहा हो तो और। ना बेबे, इसी के मुसीबत आ गई, इतने दिन होले फोन ही ना करया, कुछ ना कुछ तो बात है। तो भाई उसकी भी गलती थोड़ी ना है, इब अड़ै तै गया जब का मेरे धोरै फोन ना करया उसने, मन्नै माना रास्ता में उसके गैल कुछ घटना होगी हो फिर। तो जद तै कहूँ तू रिपोर्ट कटा दे, अगर तेरे गेल गलत होया तो तन्नै न्याय मिल जाएगा, उसके गेल होया तो उन्नै न्याय मिल जाएगा। हाँ, या बात तो ठीक है भाई। हाँ। रिपोर्ट करवा देनी चाहिए मन्नै, बस मेरा मन वे है ना, सारा बायोडाटा काढ लेंगे, उसका बाप काम करे है ना बिजली बोर्ड में। हाँ। वो सारा डाटा काढ लेंगे, उसका घर का पता तो ही काढ लेंगे। बेरा ना के के खबर आऊं, खबरां तो छोड़। संदीप तो, संदीप है, ओ संदीप है। हाँ बाबू। अरे के करा उरा? कोनी सुणी रै? आ गया बाबू। अरे आ गया। एक बात बता, तू काम पे कोनी जांदा, के बात सै? काम पे के, मैं दिहाड़ी नै लाग रहा था। दिहाड़ी नै? अरे नौकरी तो करे था, नौकरी पे क्यों कोनी जांदा? के जरूरी है नौकरी पे जाना? जी अड़ै तै काम चलण लाग रहा। अर कोई मन ना कोनी जाना नौकरी नाकरी पे। ये काम चलण लाग रहा, नू बैठी पार पड़े के? अर मैं कितने दिन कमाए खुआऊंगा? अर बात के सै, बात क्यों कोनी बतांदा? अर काल तो नू बता, बहू के बीमारी बतावे, अर रोला करया है। बाबू, कोई उल्टे काम करे ना, तो धमकाणा पड़े अर पीटणा पड़े। अर इब तो हाथ लाया कोनी है, अर आगे जो ये लखण रहे, तो पिट भी लेगी। के उल्टे काम कर दिए? उल्टे काम तो तू करदा लागे मन्नै। ना तो नौकरी पे जांदा अर बहू सेती रोला मचा। बात के सै, बात को बतांदा ना। बात के थी बात? बाबू, किसे का ब्याह शादी करे ना तो उसतै पूछ लिया करे, ठीक? अगर भाई किस ढाल करा, के नहीं करा, पसंद ना पसंद, पर ना थमने तो थोपना था यो। अरे बाबू, के कोई कमी थी मेरे में? कि ले भाई, इसका तो साइड देनी कलेश कटवाओ, सुथरी ढाल सरकारी नौकरी लाग रहा था ना, पर आपकी चलाणी सारा किते। अरे पूछणा के सै? दाऊं सुथरी बहू सै, लंबी ठड्डी सै, बता के कमी सै? आ तू नखरे करण लाग रहा बिना काम के। सुथरी भूंडी का किमे कोनी होंदा बाबू, लखण हो सै, ठीक सै। अरे तो के लखण सै, के कह सै वा? अर घर बासा भी देख्या जा अगल्या का, नू अनाथ नै ठा के नू थोड़ी ना घर नै लियावे। अरे बात सुणे वा कोनी बता, जलेबी ढाल घुमाण लाग रहा सै, फलाणा सै, धिकड़ा सै, मुकड़ा सै। बात किमे कोनी बाबू, बता दी, मैं नौकरी जा कोनी, सीधी सी बात या। नौकरी ना जाना, तू उरे बैठी नू पार पड़े कोनी, खाण में कितना होगा? पहले तो एक था, इब दो और सागे तीन हो जाओगे। तीन हो जाए, तीन आली तो आस ना रख बाबू, तीन आस ना रख, ये उल्टी बात नहीं करया करे सै। चलो मान लिया, कोई बात कोनी, धणी बीर की थोड़ी बहुत हो जा, तो अपना बैठ के न बतला के न सुलझा ले, और ना मन्नै बता बात के सै। बाबू, या बात इब पूछे के बात सै, तो पहले पूछ ले, अर ब्याह तै पहली तो सारी बात बेरा पाट जा रे। ये बताणा ना बताणा बराबर सै। अरे तो के बूझ ले बालक तै, सबके ब्याह करे सै, बड़ला का ब्याह करया सै। माँ बाप किसी का बुरा कोनी चाहवै, अपना बालक का बढ़िया देखे सै, लेकिन बेटा मन्नै तो तेरे मन में और किमे लागे सै। मन में के और सै, उसका तो ब्याह सुथरी ढाल करया, दाऊं बरात लेगे, सारी चीज लेगे, पसंद ना पसंद सारी चीज हुई थी, पर मेरे में न्यारी हुई बात। अरे तो के हो गया फिर? एक बात बता, किमे कमी शमी हो तो बता, फिर ना मुंह लाग गया। कमी शमी, सारी कमी है बाबू, किसे बालक तै पूछ लेणी चाहिए, बस मैं तो या कहूँ हूँ। अरे बालक तै के पूछणी सै, हम के तेरा नू चाहवां बुरा हो जा, अक तेरा न्याऊ बालक ल्यावां। चाहो ना थे तो भी हो गया, ठीक सै, बुरा हो रहा है मेरे के लिए तो। बेटा, इसी बात नहीं करया करे सै, नू घर कोनी बसे, हैं, और बना के रख्या करे सै। चलो कोई बात कोनी, बालक सै, एक आधी गलती सलती हो जा, तो अपने बैठ के बतला ले आराम तै भी। बाबू, लड़ना जरूरी सै? रख्या, उस तै के बतलावे जिसमें बुद्धि ना हो। सो गया भाभी भाई? सो गया। वो मैं नू कहूँ थी, जो मैंने रिपोर्ट कटवाई थी ना, उसका बेरा लग गया। थाणा में तै इब्बे फोन आया मेरे धोरै। उसका बाबू का नाम बेरा के है? चंद्रपाल है, और वो देवसर के हैं। फिर इतनी शांति तै क्यों बैठी है? जा उन तै किमे तो बात कर ले। भाभी, मैं एकली के करूंगी जाके ना? मैं न्यू सोचूं कि थाम भी मेरे गैल चाल पड़ो ना, जाके बात कर लियो थाम भी। के कह, मैं चालूं? मैं कोनी जाऊं, खुद का मैटर है, खुद सुलझा ले। अगर हो सकी तेरा भाई आ गया तो हम पीछे तै आ जावांगे। भाभी, इब्बे चालो ना मेरे गैल, गैल चाल के तो न्यू है, थाम भी बात कर लोगे और उसका परिवार तै भी मिल लोगे थाम। उसका परिवार तै के मिलना हमने? नाक कटवाणी अपनी उसतै मिलके? इतनी भोली ना बने सुनीता। भाभी, मैं भोली ना बनती। चल मान लिया मेरे तै गलती होगी, तो उस गलती का मतलब कोई तो सॉल्यूशन होगा। कि अच्छा ही तू जा। माफी तो होंदी होगी एक गलती। माफी होगी, तू खुद जाके बात कर ले, फिर बता दिए म्हारे तै के कहवे हैं वे। चल ठीक है भाभी, मैं चली जाऊंगी। भाई धोरै एक बार फोन कर दियो कि न्यू न्यू एड्रेस का बेरा लाग गया और वा एकली जा ली, और हो सके तो आ जाइयो। ठीक सै। अगर जरूरत पड़ गई तो मैं फोन जरूर करूंगी। ठीक सै, तू जा, मैं आ जाऊंगी। या तो कती ए गेल पड़गी, काम की न धाम की। ब्याह करती हाण ना सोची इसने, न्यू ना सोची अपनी भाई भाभी ने बुला ल्यूं। इब आई है म्हारे सपोर्ट लेण। ले, आज तो बहू अपने मन की चीज ले आओगी। आरजू, हे प्रिया, हाँ, क्यां में बड़ रही हो ए? हाँ माँ। देख मेरी बेटी के सोहनी लागे है। तन्ने भी पहरने है के इसी? बस माँ, या ही घणी सोहनी लागे है। बेटी, मन्ने बेरा है, तू साड़ी पहरे है, तम न्यू करो, भ्याणी जाओ अर मेला देख आइयो, किमे खा पी आइयो, अपने मनपसंद की साड़ी ले आइए। मन्ने भी देख्या था वीडियो में, भ्याणी में मेला लाग रहा है बहुत बड्डा। जब मैं तो कहूँ सूं, वो मेला दो दिन और रहेगा बस। अर किमे ल्याणा है ना, अपनी मनपसंद की चीज, ले, ये पीसे। आए माँ, मेला देखण तो चले जावांगे, फिर दोनों जणी एकली जावां, घर तै कोई तो जावेगा ले। ए भगवान, जब दो जणी होगी तो एकले कित रहे? बेटी, टेम्पू वाले ने बुला दूंगी, बाहरणा आगे तो बिठा के ले जाएगा और बाहरणा आगे तारेगा। और मेला में कौन देखा है, कौन किसकी बहू सै, सब न्यू हांडेंगे। वाए तो कहूँ ना माँ, जे गाम का कोई जा पागा तो न्यू कह देंगे, देख फलाणा की बहू कुकर उधड़ रही है। गाम क्यां ने किसने तेरा मुंह देख्या सै, अक तन्ने पिछाणेंगे वे। घणी भी ना बंध के रहा कर। चलो ना, मेरा तो जी कर गया कसूता। जा, और तेरा बैग लिया, ये रुपये धर दूंगी, जा। ठीक है। इसने अच्छी ढाल किमे खुआ पिया ल्याइए कदे। ठीक सै माँ, किमे खाओगी वो खुआ दूंगी, किमे ल्याओगी वो दिवा दूंगी। और सुन, ओड़े मेला में जाके न्यू ना देखती रहिए, कदे कोई मेरे सासरे का हो, कदे कोई मेरे सासरे का हो। अच्छा, कोनी देखूं, जाऊंगी। हाँ। थारे खातर के ल्यावां? ये मेरी खातर तो तम ले आओगे ना, थारी खातर वो ही बढ़िया, मैं तो तमने देख देख राजी हो जाऊंगी। ठीक सै। मेरी खुशी थारे में सै। चल, चल। जाओ बेटी। देख के सुथरी लागे दोनों, दोनों गैल चालदी। हे राम, इनकी जोड़ी बनाए राखिए। आजा जल्दी, बहुत धूप होगी, देखिए। फिर के हो गया, तो चल पड़ांगे। देवर, चल ठीक होया। थम एक काम करो, हमने एक बार अड्डा पे छोड़ आओ ना, देखियो बहुत धूप हो रही है, वो माँ ने कही, वो टेम्पो वाला बेरा ना कितनी देर में आओगा। के है यो? हैं? अर किस तै पूछ के पहरे है तने? अर पहरे है तो क्यों पहरे है? मन्ने ना पहरे खुद की मर्जी तै, माँ ने कही है मेरे तै, तो मन्ने पहर लिए। या सही कहे देवर, छो में ना हो, माँ ने ल्याके दिए इसते कपड़े। अरे मेला में जावां भ्याणी, वो लाग रहा है ना, उस मॉल का आगे बतावां है, उठे। भाभी। हाँ? जै इसने पहरे तो थम भी पहर लेंदे, हैं? इसी बात। अरे, तेरे समझ में कोनी आवे, तेरे ना घणी दादी बन गई के? जी मन्ने बता दी, तन्ने हिसाब तै रहना इस घर में, पर तेरे तो समझ में पागल हो रहे हो के, के खातर मारो हो? कोई बात कोनी, बीच में बोलण की कोई जरूरत कोनी है, क्योंकि थम संस्कारी हो। और या देवर, माँ ने पहराए, इसकी कोई गलती कोनी कपड़ा में। तड़के ने बेरा के पहरा देगी। और तेरे तो बता दी जी मन्ने, हाँ? आराम तै रहा कर, तेरे समझ में क्यों कोनी आवे? तू जागी दादी बन के अड़े तै, और लोग के कहेंगे, संदीप की बहू तो वाह भाई, चंबो चाली बन के जाण लग रही है। मैं तो गाल जोड़ूं। ना। पल्ला ले लेगी या। इसने के पल्ला ले लेगी लत्ता में? पाटोड़ी जींस, इनमें पल्ला लेगी, पल्ला लेगी क्या? हाँ? जिस तरह भाभी नाटगी पैर में, तू भी नाट मेरी गलती होगी, मैं नाटी थी माँ तै। हाँ, नाटी थी तै। बस कर जाओ देवर, क्यों ड्रामे दिखाने लग रहे हो? पहन लिया तो कोई बड़ी बात कोनी। ड्रामे या दिखाओगी बाहर ना जाके, मैं आगे तो ना अरे जेठ है इसमें, जमाई इसमें, ससुरा इसमें, पर ना इस घर में तो कोई कोनी, तू ही तू एकली सै। तो घर का आगे टेम्पू आवे था, टेम्पू में बैठ के जावांगे। टेम्पू वाला ने के बेरा कोनी, म्हारे गाम के टेम्पू के न्यू कोनी के यो घर किसका है? इस घर में के दो बहू कोन लिकड़ी है? बहू कोनी, एक तो हीरोइन लिकड़ेगी, बहू तो एक ए सै इस घर में। देवर, प्यार तै समझा दो, मारण क्यों लाग रहे हो? भीतर हो ले। नहीं, समझाण आला हूँ मैं थोड़ी देर। मैं आगे तै ना पहरूं गद्दे। अरे नहीं, आगे तै लिकड़िए भी ना, ना इसे ट्रेड फेर करवाऊंगा तेरे। मार दिया तो उस मेले में पड़ी पाओगी, भीतर हो ले इबे। के तन्ने लेके जाऊं मेला में इबे? भाभी, मारया नहीं करे, खुद भी समझा सको हो। थमने इसे तो थमने खुद ने कोन पहरे लत्ते, पर थमने नू बेरा संस्कार के हो है, इस घर में रीति रिवाज के हैं, पर उसने तो कोन बेरा। देवर, मेन बात या है, मेरे ब्याह तै पहले मेरे माँ बाप ने सारे शौक पूरे कर रखे हैं। उसके भगवान ने माँ बाप कोन दिए। अच्छा। उसके किमे भी शौक पूरे कोनी हो रहे। सारे शौक पूरे हो रहे, रोहतक में रही महारानी, मन्ने बेरा कोनी के, ठीक है? रोहतक में एक घर के भीतर मामे मामियां की कळियां के बीच में वा बिछ के रह रही सारी उम्र। अच्छा। ठीक सै। और माँ सिर्फ उसकी माँ बनना चाहवे है, ना कि सासू। भाभी, ठीक सै, किमे हो गया हो। नू के पार पड़ेगी, जो रोज की रोज देवर नू ही मारे गया, तो बस बन लिया बहू, जी ली इसने अपनी जिंदगी। अर धणी ए तो होया करे, जिसके ऊपर लुगाई राज रच्या करे, सारे शौक पूरे करया करे, और जब धणी ए इसा मिल जा, तो उस लुगाई की जेल हो जा है, सासरा कोनी होवे। ना डरे, बस देख, मैं तेरे मारने कोन चाहूँ था, पर ये हालात ही इसे हो रहे हैं। अब तेरे तै मन्ने कोई गिला शिकवा कोनी, मन्ने मेरे घर क्यां तै सै, छो उन पै उठ रह्या सै। तैं तो मेरे गेली ब्याही आगी, अर बहू सै मेरी तू। पर जो ये लक्षण हैं तेरे, जो आज तन्ने करे हैं, जिब मन्ने ना ठाया, ना मैं आज तक कहीं तेरे तै कदे ऊंचा बोल्या हूँ, कदे भुंडा बोल्या हूँ, तेरे पै हाथ ठाया हो, पर ये जो पहनावा है ना, ये बाहर न जाके तन्ने अर मन्ने ही बदनाम करदा, घर क्यां ने नहीं। इसमें मेरी कोई गलती कोन्या। मन्ने कही थी माँ तै कि माँ, मैं साड़ी पहर ल्यूँ, इब आदत होगी मन्ने, पर माँ ने नू लाग्या अक इसके माँ बाप ना थे, इसके कदे शौक पूरे ना हुए, तो मैं इसकी माँ बनूंगी। बस जै म्हारे माँ ने जबरदस्ती ये लत्ते ला दिए, मैं साफ नाट गई थी। बात सुन, तन्ने कह दी कि शौक पूरे ना होए थे, माँ ने कह दी। अरे ओढ़ण पहरणा तो वो है जो इस घर में चाल रहा है, जो अपने संस्कार उन में रहना चाहिए। खाण पीण घूमण फिरण का हो सै भाई, शौक पूरे हो जा, पर न्यू नहीं, जो मन में आया वो पहर के चाल पड़े, उस तै अपनी ही बदनामी है, अपणे पै काळस पुतै। ये तड़के नू कह देंगे संदीप की बहू गलत सै, उनकी मानदी कोनी, उनकी बड़ी बहू भी आ रही सै, वा संस्कारां में रह सै, वा साड़ी बांध के रह सै, और फिर तेरे पे आंगली उठेगी। जिब मन्ने देख, छो छो में मेरा नू कोन थी भाई तेरे पे हाथ ठाऊं, पर बस या मेरी आखिरी गलती है, आगे तै कोई गलती ना करूं। हाँ, तो कोई गलती ना करेगी तो अपणा सुथरी ढाल रह लेंगे घर में। ना तो देख, मेरा बर्दाश्त कोनी हो कि तेरी वजह तै मेरे पे कोई बात आवे और मेरी वजह तेरे पे कोई बात आवे। जो घर क्यां ने करणा था वो तो दिया कर। ना, बस मैं कोनी पहरूं आगे तै। इसा कोई काम ना करूं जिसतै आपने गुस्सा आवे या बाहर आपने दो बात सुनावे लोग। हाँ, तो बस तो, अरे रो ना, इन कपड़्यां ने बदल ले, ठीक सै? छोरी कोनी, तू इस घर की बहू है, तन्ने खुद तै सोचना चाहिए था, समझदार है तू, पढ़ी लिखी सै। ठीक सै। के करना चाहवे यो आदमी, ना समझ में आती मेरे तो। एक बर ने तो नू कहेगा, मन्ने तेरे तै कोई मतलब ही ना है, चाहे तू किम्मे कर, किम्मे ना। और एक बर ने देख ले, भलाई का तो जमाना ही कोनी रहा, किसे का भला कर ले, वो पीठ में छुरा घोंपे सै। थम भी बहू हाथे चोर मराओ, चोर बहू के भाई। अरे मैं के बहू हाथे चोर मराए, अच्छे तो ठेके ने दे राखे थे, वा बो लेगा, कुणबा पाल लेगा, उसका सारा लाग जाएगा, और अपणा गिरदावरी नाम कराई बैठे सै। स्याणा, खेती खसमां सेती, एक बार ठेका दे दिए किल्ले, पीड़ झड़ी जाके संभाले कोनी। अपणे बिजली के बिल, अपणे माल की पर्ची, मुआवजा मिले वो। विश्वास भी कोई चीज होंदी होगी, मन्ने तो विश्वास पे दिए थे, मैं गरीब सै, इसका सारा लाग जाएगा। फिर ना, भलाई का जमाना कोन रह रहा आजकल। के विश्वास होता आजकल आदमी को, खुद पे कोनी विश्वास, के बेरा कद जी लिकड़ जा। थमने ठेका दे दिए किल्ले, जिंदगी भर का विश्वास कर लिया। आदमी ने अपणा हिसाब तै रहना चाहिए। हिसाब तै थे, अगले ने सोचनी चाहिए। फिर एक बात बता, गिरदावरी तो नाम होई सै, उसके के किल्ले नाम हो गए? इंतकाल होए बिना नाम कोनी हो। और मन्ने दो चार चक्कर काटने पड़े तहसीलदार पटवारियां के, वो गिरदावरी तो मैं तुड़वा दूंगा। फिर नू कहा करें सैं, टके की हांडी फूटी, कुत्ते जात पाई, बेरा तो पाट गया। हाँ, काठ की हांडी एक बर चढ़्या करे। हाँ। पर जो करणा है ना तावळ कर, तन्ने तो मैं मारणी थी गाम में, खेत में गई सूं भाजी। अरे और तो काम में इतना जरूरी था, बता, खेत में गई सै, हांड्या फिरया करिए, देखिए किस ढाल की हो रही, किमे ठीक हो जाएगी। फिर या बात तो अगला घरां जाके पूछ ले, स्याणा थम भी। अरे घरां कोनी, चल ठीक सै, यो तो मैं काम करवाऊंगा। ठीक। चाल, गर्मी हो रही सै। हाँ, इब घरां आगे जिब गर्मी लग गई है। खुले पड़े कुआड़। खुले? ये छोरी कौन बैठी सै? कोई पड़ोसी पड़ासियां की होगी। हैं? उरे तो कोई कोनी दिखदा। पड़ोसियां की होगी किसे की। अच्छा, पड़ोसियां छोरी ना पिछाणा कोनी। या तो मन्ने कोई ओपरी लागे सै। अपन तो देखोड़ी कोनी। रिश्तेदारी में भी कोनी, चाल पूछांगे। चल आजा। न्यू कुकर बैठी है बोल वाली। भाई, अपने घर ना। कोई भी तो ना दिखता। कितनी देर होगी मन्ने बाट देखती आना। और घर तो यो ही बताया था। और भीतर भी किस तरह जाऊँ, हिम्मत तो ना होंदी। के बेरा कौन हो। लाडो। ते आंटी, वो नू पूछूं थी, अक संदीप रहा करदा, उनका घर यो है कि यो दूसरा है? रहा करदा क्यों? संदीप और का घर सै, अर मैं संदीप की माँ सूं। अर यो बाबू, किसकी है तू? के काम संदीप तै? ओ, राम राम माँ जी। बाबू, राम राम। अरे राम राम, म्हारे पां क्यों छुओ भाई, के बात सै? मन्ने के बेरा स्याणा। हाँ बेटी। बाबू, मैं थारी बहू हूँ। बहू? म्हारे तो दोनों छोरे ब्याह राखे हैं। अच्छा, संदीप जी ने बता दी थी के थारे ती? और मेरा फोन ही ना उठाते। बता दी थी। बता दी। के बोलण लाग रही सै तू? होश में तो सै? हाँ। म्हारा छोरा तो ब्याह राखी सै, दूसरी बहू सै, तू कड़े तै आगी? बाबू, एक बार उन्हें ने बुला लो ना। किसने? थारे बेटे ने। बेटा का के करेगी जिब हम कहण लाग रहे, म्हारे छोरे ब्याह राखे दोनों, अर दो बहू सै घरां, तू कौन सा जाल गेरण लाग रही बिना काम के म्हारे बालकां पे? क्यों जाल गेरण लाग रही मेरे छोरे पे? माँ, मैं कोई जाल ना गेरती, अर जो भी बोलण लाग रही, सच बोलण लाग रही हूँ। मेरा और संदीप का ब्याह हो रहा है। तो देख, मैं कौन हूँ? ब्याह मेरा हो रहा है संदीप गेल्यां। मेरा हो रहा है बेबे, 3 साल हो गए, एक दो दिन की बात कोन्या। इब तू 2 मिनट में आके खड़ी होगी, तू बहू बन गई। म्हारे भी ब्याह ने 2 महीने हो गए, और खड़ी होने में तेरे की ढाल बाहर तै मुंह ठा के कोनी आई। इस्से घर में ब्याही आई थी, इस्से घर में रहण लाग रही हूँ, उसके माँ बाप के बीच। बेबे, मैं तेरे मुंह ना लागना चाहती, ना मैं तेरे ते बात करना चाहती, तू कौन है, कितना माया। ओए संदीप, या के कहण लाग रही सै? कौन सै या? फोन क्यों ना उठाते? हाँ? और कित थे? कम से कम आदमी ने नू तो बता दे कि मैं घर ना जा रहा हूँ। 2 महीने हो गए थम ना आए। बोला कोनी रे? बोलो कोनी। अरे बात के सै? बाबू। बात बता। क्यों कह रखी है? वो बाहर की आवाज आ है। हाँ? क्यों रे है? बोलता कोनी। कौन सै या? हाथ लगाण की जरूरत ना है बेबे, दूर खड़ी होके। रुक जा बेटा। आदमी है मेरा, ठीक? ए, रुक जाओ। पूछने दे, कौन सै या? कौन? हाँ? बता दो ना। बोलना कोनी। हमारा। क्या बोलूं बाबू? बोलण के टाइम पर थमने सुनी कोनी, अर इब ने कहो बोल लो। जिब मैं कहूँ था मेरी सुन लो, थमने के कही कि जो मैंने फैसला ले लिया, वो ले लिया, और मेरे फैसले खिलाफ जागा तो घेटी तार दूंगा। बाबू, आदमी कड़ै झुकै अर कड़ै बोले। अर बात सुनो, या मेरी बहू है। बेशरम है, तेरे बाप ने न्यू कह दिया, अक जो मेरा फैसला सै वो सै। अरे माँ तो एक बालक का सच्चा दोस्त हो, सच्चा गुरु हो सै। तू, तेरा मुंह पकड़ा गया था किसी ने? माँ, तै ठीक है उड़े, तन्ने कह तो दी, हैं? अरे बाबू ने सीधा रोहतक तै सीधा ब्याह करके घर ने लियाया, नू घर ने भी लियावा, बालक ने किसे ते पूछ भी ले। अच्छा, तू एक बात बता, तन्ने छोटी ही बात बोलनी थी, नू कहनी थी, मेरा ब्याह हो रहा सै, इसी बात पे कोई रोक दिया रखता? हाँ, तेरे के मुंह का पट्टी बांध रखी थी, ब्याहण गए, उड़ै भी तो रोश का था, अक बाबू मेरा ब्याह हो रहा सै। अरे कमीण, तन्ने दो दो जिंदगी खराब कर दी। बाबू, तन्ने बेरा नहीं सै। थारा फोन गया ना, जिब मन्ने भी तो कही थी, घर ना ले चलो। जब क्यां तै ना लेके आए, फोन भी तो है। जिस दिन इस गेल्यां ब्याह करे, उसे दिन मुंह फूक दे और सबका, इसे ना ले आते हम तो घर। उस दिन मैंने पूछी भी थी, अक किमे बात है तो मेरे तै बता दो, कोई और पसंद है तो वो बता दो। घणा ही बड्डा हो गया भाई तू तो। अरे हमें अंधेरे में क्यों रखे तन्ने? बताओ कोनी, बोलना कोनी बे। के ब्याह, कै साल पहले करया था, वो बता दे हमने। 3 साल हो गए म्हारा ब्याह ने। 3 साल? 3 साल, बोल। बता, तेरे बाबू ने तो ईब कही सै, अक जो मेरा फैसला, वो फैसला है। अरे, 3 साल पहले तू तो अपनी चौधर जमान लग गया। मन्ने के बेरा, अक यो भीतर तै काला ही सै, ऊपर तै काला सै। बेईमान है। इसका तो एक इलाज सै, इसने सै ना अपने सेती धोखाधड़ी 420C करी सै। इब्बे पुलिस धोरै फोन करूँ सूं। बाबू, और इसके अपने के लिए करी है, 420C में। उनके लिए करी है, उनको हाँ। दो मौका, उनकी भी जिंदगी खराब कर दी। अरे, कम तो सोचनी चाहिए थी तन्ने, आज तू के करण लाग रहा सै? बाबू, दो दो जिंदगी खराब करण लाग रहा। इसने किमे ना सोचना, जो भी आप फैसला लेने लाग रहे हो ना, उसके साथ हम खड़े हाँ। इसका तो मन्ने बेरा कोनी, पर मैं थारे गैल खड़ी हूँ। ठीक सै बेटा। सजा तो इसने होनी चाहिए ना। जो इसे काम करेगा ना, वो जेल में जागा, और चाहे कोई गुनाहगार हो, चाहे मेरा खुद बेटा हो और चाहे मैं हो, मन्ने भी सजा मिलनी चाहिए। यो कोई हल तो कोन्या, ये दोनों के करेंगी फिर? अपणे घर नै जावांगी बेबे, और के करांगे? इसे धोखेबाज आदमी के साथ रहण तै तो अच्छा एकली रह लूंगी मैं, और तेरे तै तो इब मैं कोर्ट में मिलूंगी। तू तो एकली रह लेगी बेबे, तेरे तो घर परिवार सब किमे होगा, पर मैं कित जाऊंगी? मैं तो पाछले घर जाण जोगी भी कोन्या, क्यों मेरे माँ बाबू ना है। माँ बाबू तो बेबे मेरे भी ना हैं, भाई भाभी हैं, और उन्हें भी घर तै काढ राखी हूँ मैं। के कहण लाग रही तू जेल में? देख, मैं नौकरी लाग रहा, मेरी नौकरी भी छूट जाएगी, सारे काम खराब हो जाएंगे। क्या तरी सी बात करण लाग रही तू? तो इब के हो रहा है? इब कौन सा अच्छा काम हो रहा है? नौकरी करके कर रखा है। के करेगा? किसी और छोरी की जिंदगी बर्बाद करेगा? ना माँ, वे हालात इसे हो गए थे, पर मेरी कोई गलती कोनी इसमें। स्याणा, करे ना फोन है, यो तो बेरा कोनी के करेगा, सारी इसकी ना चल है। ठीक है माँ जी। माँ। राम राम सारा। सुणै के, नू ना छोड़ के जा। माँ, मैं कित जाऊंगी, नू बताओ ना। बेटी, यो तो जागा जेल में और आगे कोर्ट में लड़ना हुआ सै, तन्ने कित्ते ना जाणा। मन्ने कदे माँ की कमी महसूस ना होण दी तेरे ती, और मैं आज भी तेरी माँ सूं। अरे यो घर तेरा है, तन्ने कित्ते जाण की जरूरत कोनी। अपनी बेटी बना के राखूंगी, और जो इसका हक में जमीन जायदाद है ना। चुप। हेलो, हाँ, थानेदार साहब।